पगे लागू बाईजी, लो चाय पी लो। अरे मारी माँ री चाय कटे? मारे एकली री चाय लाई, थोड़ी हऊ होरा री सेवा करो, सेवा। अरे आ बात कुण कह रिया जो खुद हऊ होरा मुंडे बोलियो 4 वर विया है। मो तो हऊ होरा री सेवा करो जणे भेळा रो रिया, थोरे ज्यूं थोड़ी के बारे जाई ने बैठ गया, ने हऊ होरा जको अटे गांव में बापड़ा एकला बैठा। बीनणी, तू कोई बोले री है? अरे सासू जी, हासी बात तो खारी ज लागे। लो, लो भाभी, थे मने यूं किकण कह दियो, हऊ होरा नी बोलूं मुंडे? तो थोने ठा है मारा हऊ होरा कतरा भूंडा बोलिया, ने वे कह कोई के कियो जको थोने ध्यान है, जणे मैं नी बोलूं रियो। बाई जी, थोरा एकला रा ही हऊ होरा भूंडा कोनी बोले, मोने कतरा बोले, तोई मो भेळा रो रिया, ने करने दो रिया रोटी हाग। जणे पाछे मोई काढो बा बारे के मोने भूंडा बोले। खुद रे बात तो का के मोने यूं बोले, जणू मो नी बोलो ने। थोरा पाछे थोरा माँ बाप को कम कोनी बोले। मैं खुद ही सहन करूं, बर्दाश्त करूं, भला घर री हूं जणे। हाँ, तो थू कहणे कोई चावे रे? मारी बेटी भला घर री कोनी? हऊजी, तो पछे वींदणियों माथे रोब झाड़ो तो पछे झाड़जो ने, पहला बेटियों नी थोड़े लखण दो के वे ही हनी हऊ होरा री सेवा करे। देख माँ, थारी वींदणी बोले जको देख ले, अने नी जबान घणी आई गई है। मैं नी अने घर में कदम नी रखूला पाछो। हाँ तो कुण बुलाया? थारा नेवरा कुण लेवे है अटे? एकोतरे आई ने अटे बैठ जाओ ने से हावरा में रो नी, हऊ होरा री सेवा करो नी, पछे मारो मुंडो खोलावो। थे वो कुण मने केवा वाला? मारा माँ बाप रो घर है, मारा माँ बाप जीवित बैठा जब तक मैं आऊं इण घर में, कोई कोनी रोक सके मने। और थोने चिरकी लागे नी तो थे जाओ अटू। मैं क्यों जाऊं? मैं तो भला घर री हूँ जो मारे हावरा में टक्योड़ी बैठी रहूं, थोर ज्यूं नी हूँ के हावरा में तो पग टके कोनी ने आई आई ने पीरो में बो। बीनणी, थोड़ी हिसाब हूँ बोल। सासू जी, थोरी बेटी बस फालतू पंचायती क्यों करे? हऊ होरा री सेवा करो ने, क्यों सेवा कोनी करूँ री मैं? ए बोला वाला, खुद खुद री तो गिरेबान में झोंक ने देखो, खुद तो केड़ा हो, खुद केड़ा दूध रे धुलियोड़ा, जो मिनको माथे आंगली उठावो। मिलिया तो इना रा हऊजी वेवाण जी वटे, पोसेटे लापी खावा गया जणे, जणे कहे के, एड़ी थारी नणंद, मारे तो नी बेटा नी मुंडे बोलियो ने नी, 4 वर विया है, बेटा ने तक नी बोला देवे। ए एड़ा तो थारे बेटी में लखण है, ने पछे मने अटे ज्ञान दे, जणे री कोनी आवे, खुद रो तो देखो पहला। ए भलो केड़ी वहू, कतरी खोटी वहू, कतरी जबान करती वहू, घणी बोलती वहू, बाकी एड़ी तो कोनी हूँ। हऊ होरा ने कोनी राखूं, ने वना री सेवा कोनी करूं। इत्ता तो मारा माई संस्कार दीदा है मने। ए बेटी री घणी हे मती लो, थे इस वगाड़े ने धूड़ कीधा, नी तो अपना आप हमजावता, क्यों नी बोले हऊ होरा? अरे थे भले हाथे नी राखो, थे बारे रो, कम से कम 4 दन गांव जाइने रो, वनो कने रो, 4 दन तो उन्ना फलका देने जिमाओ के नी जिमाओ थे? अभी थोने कोई बात रो ध्यान नी है, तो वसी वसी मती बोलो। अरे हऊ ने जाणो कोनी थे, वनो ने खाली मोटोड़ो बेटो सीजे, मोटोड़ो बेटो ने मोटोड़ी बेटा रू वाली है। मने जको कोई कोनी दीदो। तो थे सेवा को धन माया वास्ते ने जमी वास्ते करो। थे यूं कहो के मने कोई नी दीदो, थोरे तो जगह जमी है, मोरो होरा जी रे तो कोई आवी कोनी हो रो, जको टुकड़ी अतरो घर है बस, ने अने लारे थोड़ी वा गलेरी है, अन वसे कोई कोनी, तो फिर मोको अनर सेवा करनी बंद कर दो के बारे काढ़ दो। बीनणी, थने ठा कोनी है, थने वा वेवण जको कियो के जको वनी बातो हासी लागे। मारी बेटी माथे कतरी वीती है जको थने ठा है, घणी खनवंटी है नी हऊ, घणी वीती है मारी बेटी माथे। किकण बोला अन मुंडो? सासू जी तो थे ही कोई कम कोनी हो, कितनी लड़ाई लगाओ मां दोई जणों रे वस में, है ने लुगाया ने घर घर जाई ने नी पंचायत करो, मारी वींदणी एड़ी ने मारी वींदणी एड़ी ने कदी मने लोटो भरने नी दीदो ने कदी मने उन्ना फुलका नी जिमाए, जबकि हैंग करू रियू तो ही जई जई मिनको ने भूंडियो करो। ए लुगाया को फाची कोनी केवे? अरे मिनख खायो वगर रह जाए, बाकी कियो वगर नी रेवे, वे तो हैंग फाचो केवे आई आई ने, तो ही करू रियू मैं। सासू जी, खुद री औलाद है के जणू यूं लागे रियो थोने के मारी बेटी माथे घणी विताई। ते मारी माँ नी ओइस लागी, मैं हैंग कहूँ के तो थे केड़ा करो, तो पछे मारी माँ नी यूं लागी। कि मारी माँ गलती नी करे, के हे नी लेवे, के ना ना बेटा तू नी करनी के, आगे जावा दे, नी वणाई देना के। मारी माँ तो केवे के बेटा वनो रो काम वे जोणे, बोले तो बोले, तू थारो काम कर देनो, टाइम माथे रोटी हाक वणाई दे देनो, घरो काम टाइम माथे करनो, एड़ी शिक्षा देवे मारी माँ। ने ठा है, वटे जद नी अनोर हऊजी एंग मने यूं कियो के थारी नणद एड़ो ने एड़ो कीधो, तो मने नी मईने कतरो यूं जीव दुखी जियो। हरम आई पाक ती लुगाई बैठी हुण री थी, हैं? अपोरो इस खानदान में भूंडो लागे कि नी लागे? भाभी, थे मारी पंचायती मती करो, मैं जाऊ री हूँ घर ती। बीनणी, तू मारी बेटी ने हुणावणो बंद कर दीजे। तू वे कुण केवा वाली? हाँ, बस, मने अण घर में रहणो इस नी, मैं अण घर में पाछो कदम इस कोनी रखूं। ए बेटा रुक जा तू, आ तो वेंडी है, अणने कोई अक्कल थोड़ी है। हाँ, हाँ, आ बात अनारे आई कटू कि थे थारे हऊ होरा री नी करो। नी, एक पंचायत करो क्यों? अनारे को लेणो देणो, मैं करूँ नी करूँ। तो पछे थे ही थारो मुंडो बंद राखो नी, घरो घर तो ध्यान ही कोनी, ने मने कोनी हिकाओ बैठा, खुद ही करो सेवा, पछे कहीजो मारे माँ बापों री सेवा कर। माँ, अबे मारो खोपड़ो खराब वे गयो है, तू थारी वींदणी ने कोई कहीजे मती, तू बैठ ऊबी ऊबी हुण खाली, थारी वींदणी भलो ही कतरी हुणावे थारी बेटी ने, थाने फरक कोनी पड़े। अरे बेटा, मने फरक पड़े है। बींदणी, बोली बोली जा, रसोई में जा, खाणो वणा मारी छोरी रे। अरे छोरी रा का हाथ भागोड़ा कोनी, हाथे वणान खा लो। रोज रा मेहमान, रोज रोज कोई वणे कोनी। एकात रे आई जावे पीर, और पीर आवे के महीनो आवे, 2 महीना आवे, सोका लागे। मऊ भी लड़ाई करे तो मैं तो मारे कोई करने दऊं कोनी, थाने करने दे दूं। इनाने खाणा वे तो वणान दो खाओ, मारती तो कोई देण वे कोनी। एक तो मनीस भूंडा बोले है, गांव में मारीस भूंडियो करता फरे, ने पछे अनान ऊना ऊना फलका मैं जीमूं, एड़ी वेंडी मैं हूँ कोनी। थे बेटी री है ले लेन वगाड़ दीजो, है गांव में भूंडो लगा दीजो। गांव में अबे तो ठा पड़े लागो के देखो फलोण जी री बेटी, जको हऊ होरा ने कोई भेळा ही नी राखे, नी बोलावे, मुंडे ही कोई बोले नी। ए एड़ा अनर गांव में वातो करे जको, हैं, नणदोई सा रे बारे में सोका लागे के ए रे है, माँ बाप जन्म दीदा, मोटा कीधा, पाळ्या पोसिया, ने वणा माँ बाप थाने मुंडा बोलो, थाने लाज आवे। तो नी बोलो मो, थाने पंचायती करा री जरूरत कोनी। बींदणी थने ठा कोनी अनी हऊ कतरी वंटी है जको, कतरी लड़ावती दोई जणों ने, अने नी जतरा दुख देती। सासू जी, हेंगो री हऊ यूं ईस वेवे। सासू जी, मैं तो अतरो ईस कहूँ, अपोरो ईस भूंडो लागे। देखो केड़ा माँ बाप रे है के केड़ो खानदान है तो, जको आ देखो, एड़ी वींदणी घर में आई, जको बेटा ने तक नी बोला देवे माँ बापो। अरे भूंडो अपोरो लागी, वा तो अपोरी गांव में वेवा लागी। कहूँ, थे तो थोड़ा हमजो ने हमजाओ बाई जी ने। देखो सासू जी, हऊ होरे ने बीच में लड़ाई वेती रे, घर घर री वातो वेती रे, तो ये बताओ, अपो एक दन लड़ीजो ने दूजे दन है जेड़ी जेड़ी वो के नी वो, पासा बोलो के नी बोलो? अब बीनणी, थू नी बोले जण मनी हेंगे कोनी घर में, बस एकदम हुनो हुनो लागे। अबे अपो दोई रो घर में जाए, बस लागे ऐसे। को सासू जी, थोरी बेटी चावे के वनोर माँ बाप री सेवा करे, मारी भाभी ने तो वनोरी बेटी चावती है कि वनोर माँ बाप री सेवा करे, हेंग जावे तो पछे आप ही सेवा करो नी, जणे थोरी नणदो खुश रही, थोरे ही हऊ होरा खुश रही। देख बेटा पिंकी, बात तो थारी भाभी सही केवे। थू केड़ो झट देने कियो के मारे माँ बापो री सेवा करजो भाभी, ज्यूं अबे नी, थू ही तो सेवा करी जणे वई, विनोरी बेटी रो जीव दुखतो वई, है थे बोलावो ही कोनी, थारा हऊ होरा रो जीव दुखतो वई, पामणो ने हमजाजे ने कहीजे के आगे नी बोलनो, थे भले थे बाहर देश रो कोई नी, कदी कदी जाओ जणे तो बोलनो, आवणो जावणो, 10-15 दन रहणो। अरे मम्मी, वे कटे मोरो राखे, वनोन तो खाली मोटोड़ो बेटो न बेटा वो वे ससीजे खाली मारा हऊ ने। जावा दे, वे करे जो करे, अपो ने अपोर मनक कोई कहणो नी सीजे, अपोर अपोर ध्यान राखणो। ठीक है माँ, अब के जाऊ जणे पा बोलाऊ। अने पामणो नी केजे। ठीक है। आप लोगों ने वीडियो केड़ो लागो कमेंट करने बताजो। ज्यादा ती ज्यादा इन वीडियो ने आगे ती आगे शेयर करजो। आपरे एक शेयर ती एक परिवार री भी खटास मिट जाई, तो आपने भी थोड़ो पुण्य मिल जाई, मनी मिल जाई, तो वीडियो ने आगे ती आगे शेयर करो।